रंगादार कोनो डरी ना बिला से हमहू हई नामी रंगादार कोनो डरी ना बिला से करिले बिलोंग सुनाए बबी मोतिहारी जिला से। मचाई गादर हो गुरुए के हवन बाबूजी हमरे नामी रंगादार रे जौना के चाहे नी जान से मार देनी मानी न कवनो से हार रे। घरे हमारा रहेला सुनील सावन इजहार वारसी धमकी ना केहू के सहेला। सामने ओकरा बोलबा नाही सिकवा और गीला से सामने ओकरा बोलबा नाही सिकवा और गीला से करिले बिलोंग सुनाए बाबू गोपालगंज जिला से। माँ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी।